वामनाय नमो नमः। श्रीशुकोवाच शृण भीमन्युनन्दन जेमन्ते जन्मिले वामन अदिति पयव्रत फळे विष्णु जन्मिले तार कोळे तांक चरित शुण एबे जे रूपे बळिकी छळिबे ब्रह्मार स्तुति शुणित से हरि परम हरसे अमृत जजा शरीर एबे वामन अवतार गगन अर्धे दिनकर वामन उदर बाहार अदिति तहु भूमि गते वामन देखिले अग्रते नील निरद तनुवर्ण प्रकाश कमल लोचन आजानुलम्ब भुज चारी शंखाब्ज गदा चक्रधारी तीतवसन कटी भागे तडित जेह्ने नील मेघे रत्नकुण्डल कर्ण जुगे श्रीवत्स चिह्न हृद भागे उरे लंबई वनमाळ सुंदर काकपळ मणिमुकुट शिरे साजे रत्न मेखला कटी माझे नुपुर कंकण विराजे तेजे अनंग रूप गंजे कंठे श्रीकौस्तुभ मणि अमूल्य रत्न सुखंजनी प्रसन्न दश दिग दिशे सलिले कमल प्रकाशे जलधि उछुळे कल्लोळे कानने नाना पुष्प फळे ऋतु बहई गुणमते प्रसरे शरद बसन्ते सुगंध पवन आमोद गगने मंगल शबद भूमि रे विप्रे वेदनादे अनल पूजन्ति समिधे गोविप्रदेव भूपर्वत आकाश हेले प्रफुल्लित भाद्रव मास शुक्ल पक्षे द्वादशी श्रवणा जे रुखे मुहूर्त नाम अभिजित ग्रह नक्षत्र सुप्रशस्त सर्व नक्षत्र तारा गणे प्रशस्त मंगल दक्षिणे विजया जोगर मध्याह्ने शंख दुंदुभि वाद्य सोने मृदंग पट समाने शुभंती भेरी नाद सोने बाजंती गोमुख आनक पण बतुरी जे अनेक गीत विनोद नृत्य बळ दिग उछुळंती तुमूळ नाचंती अप्सरा वृंद गंधर्वे ताल यंत्र वाद्य देवता पितृ मुनि गणे अग्नि सहिते जणे जणे स्तुवन्ति सिद्ध विद्याधरे तुले किं पुरुष किन्नरे चारण जक्ष रक्ष आदि सुपर्ण भुजग प्रसिद्धि स्तुति वचने गीत स्वरे पुष्प वर्षन्ति निरन्तरे अदिति गृहे पुष्प वृष्टि जेने खंडिव जन्मरिष्टि अदिति निज पुत्र देखि निर्मल कला चर्म आखि श्रीहरि निज जोग तेजे जन्मिले कश्यप बीर्जे कश्यप जय जय वाणी मंगल वेद वाक्य
ବାକ୍ୟ ଭଣି ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ରୂପ ପ୍ରକାଶିଲେ ବାମନ ଦେଖିଲେ ସର୍ବ ଦିଗ ପାଳେ ଦେବୀ ଦେବତା ଅନ୍ତରାଳେ ବଟୁ ବାମନ ରୂପ ଦେଖି ମୁନିଏ ଆଶ୍ରମ ଉପେକ୍ଷୀ କଶ୍ୟପ ଆଶ୍ରମେ ମିଳିଲେ ଜୟ ମଙ୍ଗଳ ସ୍ତୁତି କଲେ ବିଧାତା ଆଦି ମୁନି ତୁଲେ ପୁତ୍ରର ଜାତ କର୍ମ କଲେ ବାମନ ଉପନୟ ଦେଖି ସବିତା ଗଗନ ଉପେକ୍ଷୀ ସାବିତ୍ରୀ ମନ୍ତ୍ର କର୍ଣ୍ଣେ କହେ ଯେଣେ ସବିତା ତେଜ ବହେ ଗୁରୁ ପଇତା ଦେଲେ କନ୍ଧେ କଶ୍ୟପ ମେଖଳା ଆନନ୍ଦେ ଅବନୀ କୃଷ୍ଣା ଜିନ ଦେଲା ଶଶାଙ୍କ ଦଣ୍ଡ ସମର୍ପିଲା ଅଦିତି ଦେଲା କୌପିନ ଆକାଶ କଲା ଛତ୍ର ଦାନ ମୁନିଏ કરે ଦେଲେ ଦର୍ଭ କମଣ୍ଡଳୁ ଯେ ବେଦ ଗର୍ଭ ଶାରଦା ଦେଲେ ଅକ୍ଷମାଳା ଯେମନ୍ତେ ବୁଦ୍ଧି ଅନର୍ଗଳା ଯକ୍ଷ ରାଜା ଯେ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ଭିକ୍ଷା ପାତ୍ରେ କ ଦେଲା ହସ୍ତେ ଅମ୍ବିକା ଭିକ୍ଷା ଦେଲେ ଆଣି ସଙ୍ଗତେ ଘେନି କମଳିନୀ ମୁନିଏ ବ୍ରହ୍ମ ତେଜ ଦେଲେ ସ୍ତୁତି ବଚନେ ତୋଷ କଲେ ଯେ ଯାହା ତେଜ ଯୁକ୍ତ ହୋଇ ଭାବେ ବିନୟ ସ୍ତୁତି କହି କଶ୍ୟପ ହୋମ କରାଇଲେ ବିଧାତା ପୁରୁଷର ବୋଲେ ଏମନ୍ତେ ବିପ୍ର ରୂପ ଧରି ପୂର୍ଣ୍ଣ ଆହୁତି ହୋମ କରି ତେଣେ ଶୁକ୍ର ଯେ ଯଜ୍ଞ ବିଧି ବଳିର ସତେ ଅଶ୍ୱମେଧି କରାଏ ନିଜ ମନ୍ତ୍ର ବଳେ ଅମରେ ସ୍ଥାପିବ ନିଶ୍ଚଳେ ସେ କଥା ଜାଣି ବାମନ ତକ୍ଷଣେ କଲେ କଗମନ ବଳି ଭୁବନେ ବିଷ୍ଣୁ ଜାତେ ଭୂମି କମ୍ପଇ ପଦାଘାତେ ଭୃଗୁ କଛେ ଯେ ବିପ୍ରବରେ ନର୍ମଦା ନଦୀର ଉତ୍ତରେ ବଳିକି ଯଜମାନେ ବରି ମିଳି ଭୃଗୁଙ୍କୁ ଆଗ କରି ଯଜ୍ଞ କରନ୍ତି ମନ୍ତ୍ର ବଳେ ଯେମନ୍ତେ ଅମର ମଣ୍ଡଳେ ବଳି ବସିବ ଦୃଢ଼ ଚିତେ ନିର୍ଭୟେ କଳ୍ପ ପରିଜନ୍ତେ ଏମନ୍ତେ ବଳି ଯଜ୍ଞ ବାଟେ ବାମନ ମିଳିଲେ କପଟେ ରବି କିରଣେ ତାରାପନ୍ତି ଯେସନେ ହନ୍ତି ହତ ଜ୍ୟୋତି ଭାର୍ଗବ ଆଦି ପୁରୋହିତେ ସଦସ୍ୟ ଯଜମାନ ଯେତେ ବାମନ ତେଜେ ଅସ୍ତ ଗଲେ ତମ ଯେସନେ ପ୍ରାତ କାଳେ ରବି ଶଶାଙ୍କ କିବା ବହ୍ନି ମିଳିଲେ ନିଜ ତେଜ ଘେନି କିବା ସନତ ବ୍ରହ୍ମାସୁତ ଯଜ୍ଞ ପ୍ରେକ୍ଷଣେ ଉପଗତ ଏମନ୍ତେ ଜାଣି ନ ପାରିଲେ ବାମନ ତେଜେ ଅସ୍ତ ଗଲେ ମୁହୂର୍ତ୍ତେ ରହି ଖେଦ ମନେ ଚାହାନ୍ତି ମୋହିତ ନୟନେ କରି ନ ପାରି ଅନୁମାନ ସର୍ବେ ହୋଇଲେ ହତ ଜ୍ଞାନ ଉଦକ କମଣ୍ଡଳୁ ଘେନି କରି ନ ସାମ ବେଦ ଧ୍ୱନି ବିଷ୍ଣୁ ମିଳିଲେ ଯଜ୍ଞ ବାଟେ ବଳି ନୃପତିର ନିକଟେ କଟିରେ ମୁଞ୍ଜାର ମେଖଳା ଯଜ୍ଞ ପବିତ ଅକ୍ଷମାଳା କନ୍ଧରେ କୃଷ୍ଣା ଜିନ ଶୋହେ
ଉତ୍ତରି ପ୍ରାୟ ନିଜ ଦେହେ ଅଭୂତ ବାଳ ସୁକୁମାର ଶିରେ ବିରାଜେ ଜଟା ଭାର ମାୟା ବାମନ ରୂପ ଦେଖି ତକ୍ଷଣେ ଆସନ ଉପେକ୍ଷି ଭୃଗୁ ସହିତେ ଶିଷ୍ୟ ଯେତେ ଅଗ୍ନି ଉଠିଲେ ତ୍ୱରିତେ ଅଞ୍ଜଳି ହସ୍ତ କରି ବେଗେ ମିଳିଲେ ବାମନର ଆଗେ ବଳି ବାମନ ରୂପ ଚାହିଁ ଆସନ ଦେଲା ବେଗେ ନେଇ ଚରଣେ ନମସ୍କାର କରି କୁଶଳ ବାର ତା ପଚାରି ପବିତ୍ର ଜଳେ ଧୋଇ ପାଦ ଆନନ୍ଦେ କଣ୍ଠ ଗଦ ଗଦ ପାଦ ଉଦକ ଘେନି ଶିରେ ରୋମ ହରସ କଳେବରେ ଯାହାର ଚରଣ ସଲିଳ ଖଣ୍ଡଇ ସର୍ବ ଅମଙ୍ଗଳ ଗିରିଜାଧବ ଜଟା ଭାରେ ପାଦ ଉଦକ ବହେ ଶିରେ ବଳି ଯେବେନି କର ଯୋଡ଼ି କହେ ବାମନ ପାଦେ ପଡ଼ି ବଳି ଉବାଚ ଭବିପ୍ର ନମୁ ତୋ ଚରଣେ ଅଶେଷ କୁଶଳ କାରଣେ ବ୍ରହ୍ମ ଋଷିଙ୍କ ତେଜ ପ୍ରାୟ ମୁହିଁ ଦେଖଇ ତୋର ଦେହେ ତୁ ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱରୂପ ସାକ୍ଷାତେ ତୋରୂପ ନାହିଁ ଏ ଜଗତେ କି ଅର୍ଥେ ତୋହର ଆଗମ କହ ତୋହର କିସ ନାମ ମୋ ପିତୃଗଣେ ଆଜ ତୋଷ ପବିତ୍ର ମୋର ଗୃହବାସ ଆଜ ମୋ ସୁଫଳ ଜୀବନ ଯେଣୁ ତୋହର ଆଗମନ ପବିତ୍ର ହୋଇଲା ମୋ କୂଳ ଲଭିଲି ସତ କ୍ରତୁଫଳ ଆଜ ନଳେ ଘୃତ ରାଶି ସୁଧେ ଜଳିବ ମତେ ତୋଷି ଏ ଭୂମି ପବିତ୍ର ମୋହର ନିର୍ମଳ ଯେହ୍ନେ ସ୍ୱର୍ଗପୁର ଭବି ପ୍ରଦାନ ମାଗ ମତେ ଯେଓ ବା ଇଚ୍ଛା କର ଚିତେ ଗୋରୁ କାଞ୍ଚନ ଦିବ୍ୟପୁର କିବା ପ୍ରସାଦ ମନୋହର ଗ୍ରାମ ପାଟଣା କନ୍ୟାଧନ ଅମୂଲ୍ୟ ବସ୍ତୁ ରତ୍ନମାନ ଅନ୍ନବସନ ଆଦି ଯେତେ ଭବି ପ୍ରମାଗ ଅପ୍ରମିତେ ଗଜ ତୁରଙ୍ଗ ସୁଖାସନ ରଥ ପଲଙ୍କ ଯହିଁ ମନ କିୟ ବା ଅଛି ତୋର ଚିତେ ଭବି ପ୍ରମାଗ ଇଚ୍ଛା ଯେତେ ଦେବି ମୁଁ ସତ୍ୟ ମୋ ବଚନ ଦ୍ୱାରା ତନୟ ବା ଜୀବନ ଏମନ୍ତେ ବଳି ବ୍ୟଗ୍ର ଚିତେ କହିଲା ବାମନ ଅଗ୍ରତେ ଏମନ୍ତ ବଳି ବାକ୍ୟ ଶୁଣି ବିଷ୍ଣୁ ସ୍ୱଭାବେ କୁଶ ପାଣି ମଙ୍ଗଳ ସ୍ୱରେ ବେଦ ଧ୍ୱନି କରନ୍ତି ବଳି ମନ ଘେନି ତିନି ଭୁବନ କମ୍ପେ ନାଦେ ସୁଜନେ ଚିନ୍ତ ବିଷ୍ଣୁ ପଦେ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥେ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତେ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ অষ্টম স্কন্ধে বামন প্রাদুর্ভাবে বলি বামন সম্বাদে অষ্টাদশ অধ্যায় ঊনবিংশ অধ্যায় ঊনবিংশতিরে বামন ত্রিপাদ ভূমি মাগুদান বলি বইলা দেবী দান শুক্র যে কলা কবারণ শ্রী শুক উবাচ এমন্তে বলি বাক্য শুনি সন্তোষে প্রভু পদ্ম পাণি
बळी वाक्यକୁ स्तुति करी बटुबा मन रूप धरी बोलती मधुर वचन जे वाक्ये मोहे प्राणी मन। श्री भगवान वाच हे बळी राजा तू ही धन्य कुल उचित तो वचन धर्म संयुत जसस्कर अर्थी चकर सुधा कर ଯାହାର ବଂଶେ ପୁରୋହିତ ଭୃଗୁଜେ ପଦ୍ମଜୋନି ସୁତ ପ୍ରହ୍ଲାଦ ଚାର ପିତାମହ ବିଷ୍ଣୁ ଭଜନେ ମହାଶୟ ଏକୁଳେ ନାହିଁ ବଳହୀନ ନିଃସତ କୃପଣ ଜୀବନ ବ୍ରାହ୍ମଣେ ଦାନ ତୁମ୍ଭ କୂଳେ ପ୍ରସିଦ୍ଧ ଭୁବନ ମଣ୍ଡଳେ ଯାହାର ବଂଶେ ରଣ ତୀର୍ଥ ସଂଗ୍ରାମେ ଦୁହନ୍ତି ନିଶତ ଅତିଥି ଆଗମନେ ସୁଖୀ ଦୁଃଖୀ ଜନକ ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ ନିର୍ମଳ ଯଶ ଚାର କୂଳେ ବିଖ୍ୟାତ ଭୁବନ ମଣ୍ଡଳେ ପ୍ରହ୍ଲାଦ ଜାତ ଯେଉଁ କୂଳେ ଯେହ୍ନେଶ ସାଙ୍କ ତାରା ମେଳେ ଯେ ବଂଶେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ବୀର ଦେବେ ଦାନବେ ଓ ଗୋଚର ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ଯେ ଗଦା ପାଣି ଉଦଣ୍ଡେ ଭ୍ରମଇ ଧରଣୀ ତାହାର ସଙ୍ଗେ ଗଦା ଯୁଧେ କେହି ନ ମିଳେ ରଣ ମଧ୍ୟେ ବରାହ ରୂପେ ପୂର୍ବେ ହରି ଦନ୍ତାଗ୍ରେ ଧରଣୀ ଉଧରି ପାତାଳୁ ଆଗମନ କାଳେ ସେ ବୀର ଥିଲା ମହାଜଳେ ଅନେକ ମାୟା ଯୁଦ୍ଧ କଲା ବିଷ୍ଣୁର ଗଦାଘାତେ ମଲା ତାର ମହିମା ଚକ୍ରପାଣି ଆନନ୍ଦେ ରୁଦ୍ର ଆଗେ ଭଣି ସେ ହରି ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ମାରି ଦନ୍ତାଗ୍ରେ ଧରଣୀ ଉଧରି ଆତ୍ମାକୁ ବୀର ଜୟୀ ମଣି ସକଳ ସଭା ମଧ୍ୟେ ଭଣି ତାହାର ବଧ ଶୁଣି ରଣେ ହିରଣ୍ୟ କଶିପୁ ତକ୍ଷଣେ ଭ୍ରାତୃମରଣେ କ୍ରୋଧ କରି ପ୍ରଚଣ୍ଡ ଶୂଳ કરે ଧରି ଅତି କୋପିତ ଖେଦ ମନେ ମିଳିଲା ବିଷ୍ଣୁର ଭୁବନେ ଗୋବିନ୍ଦ ତାର ଆଗମନ ଦେଖିଣ ତେଜିଲେ ଆସନ କୃତାନ୍ତ ପ୍ରାୟ ଶୂଳ ତୋଳି ଧାମଇ କୋପେ ମହାବଳୀ ସେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ଯୋଗ ବଳେ ଅଭୂତ ଦେଖି ପଳାଇଲେ ଲୀଳାଏ ଜାନ୍ତେ ବନମାଳି ଦେଖି ବିଚାରେ ମହାବଳୀ ଏ ମୋର ମାରିଅଛି ଭାଇ ନିଶ୍ଚୟ ଶତ୍ରୁ ମୋର ଏହି ଏହାକୁ ପ୍ରାଣେ ନାଶ କଲେ ତେବେ ଜୀବନେ ଥିବି ଭଲେ ଏମନ୍ତେ ଚିନ୍ତି ଶୂଳ ଧରି ପଛେ ଧାଇଁଲା ରୋଷ ଭରି ବିଷ୍ଣୁ ପଳାନ୍ତି ତାକୁ ଦେଖି ସମ୍ଭ୍ରମେ ଭୁବନ ଉପେକ୍ଷି ଯେଣେ ପଳାନ୍ତି ନର ହରି ଧାଇଁ ଅସୁର ଶୂଳ ଧରି ସେ ବିଷ୍ଣୁ କରନ୍ତି ବିଚାର ଏହାର ଅକ୍ଷୟ ଶରୀର ଏହାକୁ ମାୟା ମନ କଲେ କେମନ୍ତେ ପୁରେ ଥିବି ଭଲେ ଏହାର ହୃଦୟ ମୁଁ ପଶି ମାୟାରେ ମନକୁ ଆକର୍ଷି ଯେମନ୍ତେ ମତେ ନ ପାଇ ବିମୁଖେ ନିଜ ପୁରେ ଯାଇ ମୋର ବିଷୟ କରି କ୍ରୋଧ ଅନ୍ତେ ହୋଇବ ପ୍ରାଣେ ବଧ ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ବିଚାରିଲେ ମାୟାରେ ଅନ୍ତର ହୋଇଲେ ତାର ଶରୀର ପ୍ରାଣ ରନ୍ଧେ ବିଷ୍ଣୁ ପଶିଲେ ଯୋଗ ବନ୍ଧେ ବିଷ୍ଣୁ ନ ଦେଖି ମହାକ୍ରୋଧେ ଗର୍ଜିଲା ଭୟଙ୍କର ନାଦେ ଆକାଶ ଦିଗ ଯେ ବିବର ପୃଥିବୀ ସ୍ୱର୍ଗ ଯେ ସାଗର ସର୍ବତ୍ର ଅନ୍ୱେଷଣ କଲା କୁତ୍ରାପି ହରି ନ ପାଇଲା
ସେ ବୀର ବିଚାରଇ ମନେ ଏତ ଭାଜିଲା ଭୟ ଛନେ ନିଶ୍ଚୟ ବୈକୁଣ୍ଠକୁ ଗଲା ଏମନ୍ତ ବୋଲି ବାହୁଡ଼ିଲା। ପଥେ ଚଳନ୍ତେ ମନେ ଭାବି ବୋଲଇ ଅବଶ୍ୟ ମାରିବି ସେ ମୋର ଭାତୃ ହତ୍ୟାକାରୀ ଏମନ୍ତେ ମନେ କ୍ରୋଧ ଭରି ଜୀବନ ଥିବା ପରିଜନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ନ ଭଜେ କୋପ ଚିତେ ହରିର ତୁଲେ ବାଦ କଲା ଅନ୍ତେ ସେ ବୈକୁଣ୍ଠକୁ ଗଲା। ତାର ତନୟ ପ୍ରହ୍ଲାଦ ତ ପିତା ତାହାର ଦାୟାଦ ଦେବଙ୍କ କପଟ ଜାଣିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ବୋଲି ଆୟୁ ଦେଲା। ତାହାର ବଂଶେ ତୁହି ଜାତ ସ୍ୱଭାବେ ଅଟୁ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ମହିମା ତୋର ଏକୁଳେ ଅତି ଯଶସ୍କର ତିନି ଭୁବନେ ତୁଜେ ରାଜା ସର୍ବେ କରନ୍ତି ପାଦ ପୂଜା। ଏଣୁ ତୋହର ହସ୍ତେ ତୁହି ନିବାସ ଅର୍ଥେ କିଛି ଭୂଇଁ ମୋହର ପାଦେ ପାଦ ତିନି ମାପିଣ ଦିଅ ତୁମେ ଦିନି ଦ୍ୱାରା ତନୟ ମୋର ନାହିଁ କେବଳ ବସ୍ତୁ ମୁଇଁ ଛଇ ଏ ଭୂମି ଦାନ ଦିଅ ମୋତେ ଯେମନ୍ତେ ରହିବି ନିଶ୍ଚିନ୍ତେ ତୁ ଅଟୁ ଜଗତ ଈଶ୍ୱର ଅନ୍ୟ କି ପ୍ରୟୋଜନ ମୋର ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ମୁଖ ଶୁଣି ବୋଲେ ଧନୁଜ ବୀରମଣି। ବଳି ଉବାଚ ବିପ୍ର ଶୁଣ ମୋ ଉତ୍ତର ତୁ ଅତି ବାଳକ ଶରୀର ବୃଦ୍ଧର ପ୍ରାୟ କଥା କହୁ ବିଚାରେ ବାଳକ ତୁ ନହୁ ସ୍ୱଭାବେ ବାଳ ବୁଦ୍ଧି ଘେନି ନ ଜାଣୁ ଆତ୍ମା ଲାଭ ହାନି ଅଜ୍ଞାନ ପ୍ରାୟ ବହୁମତି ଏ ତୋର ବିପରୀତ ଗତି ମୁହିଁ ତ୍ରିଲୋକେ ଏକ ରାଜା ସର୍ବେ କରନ୍ତି ପାଦ ପୂଜା ତ୍ରିପାଦ ଭୂମି ମାଗୁ ମତେ ଏ ଦାନ ଦେବି ମୁଁ କେମନ୍ତେ ଲୋକେ କରିବେ ଉପହାସ ଏକଥା ନୁହଇ ବିଶ୍ୱାସ ଯେ ବିପ୍ର ମୋର ଦାନ ନେବ ସେ କିମ୍ପାନକୁ ମାଗିବ ଏଣୁ ବହୁତ ବୃତ୍ତିକାରୀ ବିପ୍ର ମାଗବ ସୁନ୍ଦରୀ ଏମନ୍ତ ବଳି ମୁଖୁ ଶୁଣି ବଟୁବା ମନ କହେ ପୁଣି। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ଶୁଣ ହୋ ବଳି ନୃପନାଥ ଏ ଜ୍ଞାନୀ ଜନଙ୍କର ମତ ସମୁଦ୍ର ଆବରଣେ ମୋହି ଏତେ ସମ୍ପଦ ଯେବେ ପାଇ ତେବେ ହେ ଆଶା ନ ପୁରଇ ଶୁଣ ନୃପତି ମନ ଦେଇ ଶପଥ ଦୀପେ ଅଧିପତି ଥିଲେ ଯେ ଅନେକ ନୃପତି ବେଣତ ନୟ ଗୟ ଆଦି ଅସଂଖ୍ୟ ଅତୁଳ ସମୃଦ୍ଧି ସେ ଅର୍ଥେ କାମ ଯେତେ କଲେ ତୃଷ୍ଣାର ଅନ୍ତ ନ ପାଇଲେ ପୂର୍ବର କର୍ମ ଫଳ ଲଇ ଯେ ଦିନେ ଯେ ଅବା ମିଳଇ ତେଣେ ସନ୍ତୋଷ ଚିତ୍ତ ଯାର ସେ ପ୍ରାଣୀ ତ୍ରିଜଗତେ ସାର ସନ୍ତୋଷେ ତେଜ ବଢ଼େ ଭଲେ ଘୃତେ ଅନଳ ଯେହ୍ନେ ଜଳେ ଯେ ଅର୍ଥେ କାମେ ଅସନ୍ତୋଷ ହେଳେ ତା ତେଜ ହୋଏ ନାଶ ଉଭୟ ଲୋକେ ସୁଖ ନାହିଁ ସେ ପ୍ରାଣୀ ଥିବ ବା କାହିଁ ଅର୍ଜନେ ଅସନ୍ତୋଷ ହେଲେ ଅତୁଷ୍ଟେ ପଡ଼ଇ ପାତାଳେ ଅତୁଷ୍ଟି ଜଳ ବିନ୍ଦୁ ହୋଇ ବିପ୍ରର ତେଜ ସେଲି ଭାଇ ଏଣୁ ସମ୍ପଦେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ତ୍ରିପାଦ ଭୂମି ଦିଅ ତୁହି ଏକହି ମାତ୍ର ମୋ ଜୀବନ ଅଧିକେ କିବା ପ୍ରୟୋଜନ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଏମନ୍ତ ବିପ୍ର ଯହୁଁ ଭାସି ସେ ବାକ୍ୟ ଶୁଣି ବଳି ହସି ବୋଲଇ ଧରି କୁଶ ପାଣି ତୋ ପାଦ ପ୍ରମାଣେ ଧରଣୀ
देवई सत्य मो वचन मो विप्र तोष चित्ते घेन शुक्र जे बळी पासे थिला दानर निर्णय जानिला ए विष्णु बोली जानी पारी बळी की कहे आग सरी शुक्र उवाच शुण हे विरोचन सुत तोर देखिली विपरीत पात्र पात्र तू न जाणु विप्रंकु दाने परिमाणु देख ए प्रभु भगवान शरीरे दिशई बामन विबुध कुल रक्षा कार्ये जन्मिले कश्यपर वीर्ये अदिति गर्भे जात होई अइले तोर ज्ञान मोही अर्थ अनर्थ तू न जानी हस्ते धइलु कुश पाणी दितिर गर्भे जात होई एमंत देखिला तो नाही ए विष्णु तोर जस सिरी माया बालक रूप धरी इंद्र को देव बुद्धि बळे तू मूढ पशिबु पाताळे तिनि चरणे तिनि पुर संपद हरिब तोहर सर्वस्व विष्णु हस्ते देई तू मूढ विश्रामी बुकाई पादके अबनि हरिब शरीर आकाशे पुरिब द्वितीय पादे 10 दिश विक्रमी घेनिब आकाश तृतीय पाद काहू देबु निश्चय नरके पड़िबु संकल्प करी दान अर्थे पछे न दियंती जे जगते से काहीं थिबे संसारे पड़ती अंधतम घरे जे दाने वृत्ति जाए नाश कुल संपद कर्म जस से दान केबे न करी जस संपद धर्म हरि धर्म अर्थ जे जस काम आबर कुटुंब पोषण एथकु रखी दान कले आनंद लभे प्राणी भले पूर्वे जे सिद्ध मुनि जेते से कहिछन्ति धर्मशास्त्रे ताहा कहिबा तो ग्रते राजन शुण एक चिते मन वचने सत्य करी हाँ बोली वाक्य जे उच्चारी ताहाकु सत्य बोली कही जे कही ताहा न करई मिथ्या बोलीटी तार नाम जान हे असुर उत्तम ए देह वृक्ष मिथ्या मूल सत्य जे तार फूल फल वृक्षर नाशे नाश जाती सकल मिथ्या नाश जाते अंकुर नुहई विहिते अकार उकार मकारे शब्द उच्चारी ह करे जे ताहा अज्ञाने कहती निज शरीर न धरती परिहासरे नारी संगे विवाहे कन्या बर जोगे मृत्यर्थे प्राणर संकटे गोरु ब्राह्मणकर कष्टे मिथ्या कहिले जेबे तरे एकथा के अबान करे गुरुए मंत वाक्य कही बलिता वाक्य मन देई संशय रहिला ता चिते गुरु वचने धर्म मते बोलई विप्र जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत बलिबा मन वाक्य बंधे जेमते अष्टम स्कंदे सुजने शुण एक चिते हरिचरित भागवते श्रीहरि चरित ए भाव भाविले संसारु तरिब इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टम स्कंधे बलिवामन संवादे ऊनविंश अध्याय विंशरे बलि सत्य पाळी
गुरु वचने हेरा करी। दान दियन्ते से बामन अभूते बढ़िले तक्षण। श्री शुक उवाच बळि जे असुरଙ୍କ पति स्वभावे धर्मे तार मति। कुल आचार्य वाक्य शुणी धर्म अधर्म मने गुणी। क्षण मात्र के तुनि होई बोलई गुरु मुख चाहि। बळि उवाच भगुरु सत्य तुम्भ कथा गृहस्थ जनर व्यवस्था। ए धर्मे अर्थ काम जस मृत्यु सहिते जीवनाश। एबे मु धने होई लोभी विप्रंकु केमन्ते लंघिबी। सर्वदेवता विष्णु देहे ब्राह्मण देहे विष्णु रहे। एक विप्रंकु बंचाइले ब्रह्मांड नाश जाई भले। मु प्रहलाद वंशे जात एकथा जगते विख्यात। केमन्ते सत्य वाक्य कही कपट करी माया बही। लंघिबी पाप कर्म बळे अजस लभी विषयळे। सत्य उपरे धर्म नाही एकथा भूमि अछि कही। सर्व अपराध सही पारे मिथ्यार भारे मुहि डरे। न डरे दुख पाराबारे नरके किबा मरण रे। स्वस्थान भ्रष्टे नाही ताप विप्रलंघने जेते पाप। ए भूमि छाड़ी अंत काले मुहि गमिबी अंतराले। से भूमि विप्रे वाक्य देही केमन्ते लघिबई मुहि। प्राणी कहिते साधु जन त्यजन्ति ए धन जीवन। दधिचि शिबी आदि जेन्हे पूर्वे जे थिले वीर माने। पृथ्वी आत्मवश कले संगते किबा घेनि गले। मोहर वंशे जे दानवे ए भूमि पति थिले पूर्वे। से सर्वे काले अस्त गले जस रहिला मोहि तळे। रणे झासन्ति जेउ वीर समरे त्यजन्ति शरीर। तहु अधिक पात्रे दान जे करे सेहि महाजन। से शत पात्रे दियन्ति दान से सर्वे सात्विक जीवन। ए सत्य धर्म दूर करी तुम्भ वचन मने धरी। ए मोर शरीर नथिब एथकु साक्षी सदाशिव। ब्रह्मार वंशे जात होई एमंत कह काहे पाई। निषेध धरणी देवी दान एथकु साक्षी भगवान। वेद विधान जे जानन्ति आत्मा को सर्वभूते चिन्ति। अनेक यज्ञ मते चिन्ति चार चरण न लभन्ति। से हरि मते दया करू अथवा शरीर संहारू। तही की चिंता मोर नाही विप्रे धरणी देवी मुहि। अधर्म मार्गे जेबे मोते विप्र मारिब कोप चिते। ए ब्रह्म तनु रिपु मोर मुत एहार निर्भयीर। छद्मे ब्राह्मण रूप धरी विष्णु मो संगे वाद करी। जेबे मारिबे युद्धे मोते मत हूँ धन्य के जगते। श्री शुक उवाच एमंत शुणी बळि मुखे से भृगु सुत मन दुखे। बळिर सत्य वाक्य देखी क्रोधे अरुण कलाखी। कटाक्ष नयने अनाई मुखे की अनल जलई। निर्घाते कंपित निश्वासे बळि की साप देला रोषे।
शुक्र उवाच भो सत्यवादिनुपमणि मोहर महिमा न जानी गर्व बहिलु जेबे दुष्ट सर्वसंपदु हुओ भ्रष्ट एमन्ते गुरु साप पाई धरणी दाने मन देई बामन बेनी पाद धरी विधिपूर्वक पूजा करी बलिर पत्नी विन्ध्यावळी कंठे भूषण रत्नमाळी उदक पूर्ण घट बेगे घेनी मिलिला स्वामी आगे बलिबा मन पाद जुगे जल ढालिला नेई बेगे पाद उदक घेनी शिरे आनंदे पुलक शरीरे जे जल भुवन पाविनी कांत कामिनी शिरे घेनी कृतार्थ होई कर जोड़ी किंकर प्राय पादे पड़ी आनंद सागरे बुड़िले शून्य जे देवे देखुथिले गंधर्व गण विद्याधर सिद्ध जे चारण किन्नर करंती जय जय वाणी कुसुम कल्प वृक्ष आणी सिंचिण मंदाकिनी बारी पुष्प बरसी स्तुति करी समस्ते दुंदुभिर नाद बजान्ति बहुविध वाद्य नृत्य करन्ति अपसरी मंगल नादे मोद भरी आगरे उभा तार राणी बळी हे नीलाकुश पाणी वेद वचने वाक्य करी कांत कामिनी मोद भरी बामन कले स्वस्ति पाद धरणी देला तिनी पाद आत्मसंतोषे जेते धन दक्षिणा देला जजमान तार दुर्लभ कर्म शुणी देवे करन्ति जय वाणी बामन हस्ते जल घेनी पादके ढांकिले मेदिनी बामन बळी मुख चाही बोलन्ति आउ मोहि काहीं बळी बोइला देवी सर्ग बामन पाद देले बेग द्वितीय पादे स्वर्ग झापे घर सबदे दिग कंपे अभूत बामन शरीर पुरिला स्वर्ग अभ्यंतर बळी जे आश्चर्य सहिते प्रवेश बामन अग्रते देखई बामन शरीर देवदानवे गोचर त्रिगुण आत्मा से स्वभावे किबा उपमा देबा एबे बेनी चरण भू आकाशे पर्वत गण जंघ देशे विहंग गण जानु मूळे उडंती जंतु अंतराळे संध्यादी सई वस्त्र प्राय निज स्वभावे विश्वकाये गुह्य देशरे प्रजापति जघने असुरे बसन्ति नाभि प्रदेशे नभ दिशे शपथ सिंधु कुखी देशे उरे विराजे तारागण जेन्हे अलंकार भूषण धर्म विराजे हृदय मध्ये निज शरीर अध ऊर्ध्वे स्तन मंडले रत सत्य मने दिशहि निशानाथ कमला हृदय विराजे बेनी कमल करे साजे कंठे विराजे सामवेद आबर जेय बासवद बासव आदि दिगपाळे भुजे बसन्ति अंतराळे गगन दिशे शिर देशे मेघे दिशन्ति केश पाशे नासिका मध्ये होई श्वास बहे पवन अणचास बेनी लोचने रवि दिशे बदने अनेक प्रकाशे शपथ छंद वाणी देशे जिह्वारे वरुण प्रकाशे विधि निषेध गुरु देशे
रात्र दिवस पक्ष्मे दिशे ललाटे क्रोध प्रकाशई अधर ओष्ठे लोभ बही स्परशे कंदर्पर हई रेते सलील विराजई अधर्म पृष्ठ देशे रहे क्रमण मार्गे यज्ञ सोहे छायारे मृत्यु विराजई माया ता हसरे बसई वृक्ष औषधिरो मगण आश्रित नाना पुष्पवन नदी समूह नाडा देशे अचल कूल नखे बसे ब्रह्मा विराजे बुद्धि मध्ये ऋषि देवता इंद्रिय मध्ये स्थावर जंगम सहिते कीट पतंग दिशे गात्रे निज आयुध अष्टभुजे शंख कमल चक्र साजे गदा सारंग शिवर तृण क्षय बाण सर सर्वांगे दिशे तीनि पुर देव मानवे अगोचर सुनंद आदि पारिषदे समीपे खटन्ति आनंदे दिग भारी दिग पळे मुनि विबुध अंतराळे किरीट अंगद उज्जल श्रवणे मकर कुंडल श्रीवत्स चिन्ह वनमाला कटिरे सुवर्ण मेखला वनमाଳାର गंध आसे भ्रमरे उड़ुछंती पासे पादके धरणी पुरिला द्वितीय स्वर्गग्रस्त हेला दिग पुरिला अष्टभुजे मेघे दिशंती चूल माझे एमंते बामनर देही तृतीय पाद ठाब नाही महत जन तपलोके लुचिले बामन मस्तके बोलई दास जगन्नाथ अभूत विष्णुर चरित सुजने चिंत एक चिते भाषा प्रबंधे भागवते बळिबा मनर प्रस्ताव शुणि त्रिता पुनिस्तरिव इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टमस्कन्धे विश्वरूपदर्शनं नाम विंशोऽध्याय एकविंशोऽध्याय एकविंशरे से बामन बळिकु करिले बंधन श्रीशुक उवाच बामन विश्वरूप देखि बुझिले हर ब्रह्मा आखि भये मिलिले विष्णु पासे अभय चरण विश्वासे अमर आदि मुनि गणे नमिले बामन चरणे सनंद आदि जोगी जने वेद उपवेद सुमने जमनी यम बेनी पासे सर्वे मिलिले महात्रासे तर्क पुराण इतिहास आगम निगम प्रकाश अपर जोगी सिद्ध जेते ज्ञान नळ जाळी चिते अशेष कर्म बंध फासी जे करिछन्ति भस्म राशि बेगे मिलिले मोद भरी स्तुति वंदन मुखे करी हर विरंचित समने कर संपुट उपायने बामन पाद तले थोई तक्षणे ब्रह्माग होई जे विष्णु नाभि पद्म जात जाहारे सर्जिला जगत आनंदे भरी कमंडले शुचि पवित्र गंगा जले मंत्र उच्चारी करे घेनी जेनिर भुवन पावनी बामन पाद शून्य गला बाजन्ते ब्रह्मांड फाटिला से अंड भेदी जल राशि बेगे ब्रह्मांड मध्ये पशि
विष्णु चरण पखाळिला पतित पावनी स्रविला से जल कमंडले घेनी विष्णु समीपे पद्मजोनी संगते घेनी देवगण जे सिद्ध किन्नर चारण जे जार घेनी उपायन मिलिले विष्णु सन्निधान नमिबा मन पाद मूले निज अधिकार निश्चले गंगा जे कमंडले थिला ब्रह्मा विष्णु पादे ढालिला शुचि पवित्र जल राशि गोविंद नख कोणे पशि तहु छुड़ी अंतरिखे पड़िला मुनिक समखे सोम आदित्य लोक जिणी स्वर्गे पड़िला तरंगिणी सुमेरु शिखे अंतरिखे से जल पड़िला प्रत्येखे चतुर दिगे चारि धारे पड़िला धरणी उपरे समुद्रे पशे चारि दिगे नदी स्वरूपे अति बेगे एबे हो शुण महीपति चरण धोई प्रजापति घेनी सुगंध पुष्पमाल चंदन कर्पूर शीतल सन्निधे धूप दीप थोई फल क्षत लाजा देई जय सबदे स्तुति भणी निर्मल वाक्य वेदवाणी विष्णुर महिमा उकते तांडव वाद्य नृत्य गीते शंख दुंदुभि शून्य घोषे सर्वे मिलिले विष्णु पासे अति उल्लासे जाम्बवान मिलिला विष्णु सन्निधान विष्णुर जस गाई से जस पूरे दश दिशे एमंत मोह सब देखी असुर भुवन उपेखी दीपाद दाने स्वर्गमही पुरिला वामनर देही स्वस्थाने रही न पारिले बलिर समीपे मिलिले गुरु वचने कोपचिते बोलंती बलिर अग्रते असुरा उचुः ब्राह्मण नोहे वामन प्रत्यक्षे प्रभु भगवान मायावी मानक मोहन कपटे मागे भूमि दान मायावी मानकर वर संपद हरिला तोहर वामन रूपये जगते देवंक कार्य सिद्धि अर्थे एभली नित्य सत्यव्रती विशेषे ब्राह्मण भक्ति केबे हे मिथ्याए न कहे दुखी जनकु दया बहे आंभर प्रभु ए राजन निश्चय बईरे वामन आस हे हाकु बध कर बलिकी संकट उद्धर एमले शत्रु नाही दूजा बलि होइब स्वर्गे राजा एमंत बलि एक चिते असुरे धाइले तुरिते शूल खड्ग धरि करे धाइले घोर नाद भरे सबदे आकाश पुरिला धामन्ते धरणी कंपिला ताहांकु देखि विष्णु गणे तक्षणे उभारिले रणे मिलिले करे शस्त्र धरि शंख सबदे मद भरि नंद सुनंद जय आदि विजय प्रबल सुबुद्धि बल कुमुद कुमुदाक्ष विनता सुत आदि दक्ष विश्वक सेन जे जयंत सुबाहु पिसंगा समस्त सात्वत पुष्पदंत वीर श्रुतदेव जे मनोहर 10 सहस्र हस्ती बल स्वभावे तेज नर्गल बेगे मिलिले घोर रणे
କୁଞ୍ଜରେ ଯେହ୍ନେ ପଦ୍ମ ବନେ। ଅସୁର ବଳ ନାଶ ଦେଖି ବଳି ହୋଇଲା ମନେ ଦୁଃଖୀ। ଗୁରୁ ବଚନ ମନେ ସ୍ମରି ବୋଲଇ ଜଣ ଜଣ କରି। ହେ ବିପ୍ର ଚିତ୍ତି ବ୍ୟଗ୍ର ଗତି ହେ ରାହୁ କୌଣପପତି। ମୋର ବଚନ ଚିତ୍ତେ ଧର କେବେ ହେ ସମରଣ କର। ଆମ୍ଭର ନୋହେ ଜୟ କାଳ ଈଶ୍ୱର ମାୟା ଅନ୍ତରାଳ। ଯେ ପ୍ରଭୁ ବଳେ ବଳବନ୍ତା ପ୍ରାଣୀଙ୍କ ଦୁଃଖ ସୁଖ ଦାତା। ସେ ଯେ ଅଶେଷ ମାୟା ଧର ସଂସାର ଯାର ଖେଳ ଘର। ସେ ଯାକୁ କାଳେ ବାମ ହୋଇ ତାହାର ଜୟ ଯଶ କାହିଁ। ଯେବେ ଦଇବ ଆମ୍ଭ ପକ୍ଷେ ସୁକାଳ ହୋଇବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ତେବେ ଜିଣିବା ଆମ୍ଭେ ରଣେ ଏମନ୍ତ ବୋଧି ଜଣେ ଜଣେ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ବଳି ବଚନ ବୀରେ ଶୁଣି ଜୟ ଜୟ ପରିମାଣି। ପୁଣି ମିଳିବୁ ଜୟ କାଳେ ଏମନ୍ତ ବୋଲିଣ ପାତାଳେ। ପଶିଲେ ମନେ କ୍ରୋଧ ଭରି ଏବେ ଶୁଣ ଦଣ୍ଡଧାରୀ। ଗରୁଡ଼ ବିଷ୍ଣୁ ଆଜ୍ଞା ପାଇ ବଳି ସମୀପେ କ୍ରୋଧ ବହି। ବରୁଣ ପାଶ ଘେନି କରେ ବଳିକୁ ଯଜ୍ଞର ଶାଳରେ। ସୋମାଭିଷେକ ଦିବସେ ବଳିକୁ ବାନ୍ଧେ ଅତି ରୋଷେ। ଶୁଭିଲା ହାହାକାର ନାଦ ଅସୁରେ ଲଭିଲେ ବିଷାଦ। ବଳିର ଦେଖିଣ ବନ୍ଧନ ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। ତୃତୀୟ ପାଦ ମୋର କରେ ଦେଲୁ ଯେ ଓଙ୍କାର ଉଚ୍ଚାରେ। ଭୂମି ଗଗନେ ବେନି ପାଦ ଆବର ପାଦ ଶୂନ୍ୟ ଭେଦ। ତୃତୀୟ ପାଦ ଏବେ ଦିଅ ସଂକଳ୍ପ ଦୋଷୁ ପାରି ହୁଅ। ଯାବତ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଦିଶେ ପବନ ନଳ ପ୍ରକାଶେ। ତାବତ ଭୂମି ତୋହର ମୁଁ ଯେ ଘେନିଲି ବେନିପୁର। ତୃତୀୟ ପାଦେ ସ୍ଥାନ ଦେଇ ତୁ ଏବେ ରହ ସୁଖୀ ହୋଇ। ନଦେଲେ ପଡ଼ିବୁ ନରକେ ଅଯଶ ହେବ ତିନି ଲୋକେ। ହେମନ୍ତ ବଳି ଆଗେ କହି ବିଷ୍ଣୁ ରହିଲେ ସ୍ଥିର ହୋଇ। ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସୁଜନ ହିତେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ବଳି ନିଗ୍ରହ ନାମ ଏକବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ। ଦ୍ୱାବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ। ପ୍ରସନେ ବଳିକୁ ବାମନ ସୁତଳେ ଦେଇ ବାସସ୍ଥାନ। ଦ୍ୱାର ରକ୍ଷକ ହେଲେ ତାର ଚରିତ ଦ୍ୱାବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ବଳିକି ହରି ଯେତେବେଳେ ବନ୍ଧନ କଲେ ଦାନ ଛଳେ। ବନ୍ଧନ ଦୁଃଖେ ବଳି ମନ ସାତ୍ୱିକେ ନ ଭଜିଲା ଛନ। ବିଷ୍ଣୁର ପାଦେ ମନ ଦେଇ ବୋଲେ ବାମନ ମୁଖ ଚାହିଁ। ବଳି ଉବାଚ ଭୋନାଥ ମୋର ବାକ୍ୟ ଯେବେ ମୁହିଁ ଲଙ୍ଘିବି ମୂଢ଼ ଭାବେ। ଏକଥା କେବେ ହେନ ଘଟେ ଯଦି ଜୀବନ ମୋର ତୁଟେ। ତୃତୀୟ ପାଦ ତୋର ହସ୍ତେ ଦେଇ ମୁଁ ଲଙ୍ଘିବି କେମନ୍ତେ। ଚରଣ ଅଛି ଯେବେ ତୋର ଭୋନାଥ ଦିଅ ମୁଣ୍ଡେ ମୋର। ନରକେ ମୋର ଭୟ ନାହିଁ ତୋର ବନ୍ଧନେ ନ ଡରଇ। ତୋର ନିଗ୍ରହେ ନାହିଁ ଭୟ
असाधु बादे जेडे भय तो अनुग्रह जारे होए से प्राणी सर्व दुख सहे तु नाथ असुरंक पक्षे परोक्ष गुरु तु प्रत्यक्षे आंभर चक्षु मदे अंध सत्य जे मणुए संपद ए मदे अंजन सदृश दया जे करु तु प्रकाश बैरी करी तो विषये पूर्वे जे थिले महाराए अंते लभिले तो चरण जे गति मुनि सिद्ध गण तु नाथ मते दया करी वरुण पासे बंदी करी निग्रह करु जेते मोते से भय नाही मोर चिते तो भक्त मोर पितामह साधु सुगुण महाशय तोर चरणे आश्रय करी पितार दंडरु निस्तरी जानई मिथ्याए संसार के मित्र बंधु के बापर के बा जननी भ्राता तात कि बा संपद ए जगत पत्नी तनय केहि नोहे सर्वे जंत्रित माया मोहे ए जेते संसार देखई जन्म मरणे हेतु तुही से पुणी हेमंत विचारी तो पादे चित्त दृढ़ करी अंते पशिला तोर पादे माया को जिणी अप्रमादे रहिला पारिषद होई जन्म मरण आर काहीं तोर महिमा भाव ग्राही मुमूढ़ जानिबी ता काहीं श्री शुक उवाच एमंते कहूँ कहूँ बळी प्रत्यक्षे जेसने बिजुली गगने शुभे शंखनाद तक्षणे मिले प्रहलाद बळी न मिला तांकु देखी बामन संगत उपेखी विष्णुर प्राय तार तेज तुल्य नहि बेग्रह राज विसंग वस्त्र परिधान सुंदर नलिन नयन प्रलंब बाहु हृदय सोहे रूपे अनंग समन्वये आनंदे शोक गद गदे कंठे कुंठित वाक्य नादे चरणे दंडवते सोई मन कल्पिते अर्घ्य देई रहिला पितामह पासे बामन अनुग्रह आसे से प्रहलाद अति बेगे नमिला विष्णु पाद जुगे नयने अश्रु जल भरी कर अंजलि सिरे धरी आनंदे शोक गद गद स्तुति करई प्रहलाद प्रहलाद उवाच तु नाथ अनुग्रह मने एहाकु स्थापि इंद्रासने पुणी ब्रह्माउ सुख स्थानु जेणु होइला तोर मनु निश्चय कलु अनुग्रह जेणु नासिलु माया मोह नमस्ते जगत ईश्वर नमस्ते शंख चक्रधर तु नारायण विश्वगुरु महामहिम महामेरु आत्मा प्रकाश सर्वभूते भोनाथ नमस्ते नमस्ते श्री शुक उवाच प्रहलादर भक्ति देखी हिरण्य गर्भ मने सुखी बेगे मिलिले विष्णु पादे चतुर मुखे वेदना दे बळीर पत्नी आसी बेगे विष्णु चरणे अनुरागे स्वामी कषणे अति दुखी स्तुति करई अश्रुमुखी विंध्यावळी उवाच भोनाथ तोर क्रीडा अर्थे तोर प्रकाश ए जगते तोहर महिमा न जानी
गर्व वहन्ति जेते प्राणी ज्ञान हरान्ति सुख भोळे से काहीं थिबे शयळे ब्रह्मा जे थिले सेही ठारे कहिले बामन छामुरे ब्रह्मा उवाच भूत भावन भूत ईश हे देव देव जगदीश एहाकु निग्रह तु कलु सकल संपद हरिलु सर्व संपद देई तोते संभ्रम न कला कचिते निर्मल चिते तोर पादे अर्घ्य बेसी अप्रमादे लक्ष्य तो ब्रह्मा वचन शुणी हरि बलि की चित्ते दया करी बोलंती प्रभु भगवान विधाता शुण मो वचन श्री भगवान वाच मुझाकू अनुग्रह करे सर्व संपद बेगे हरे जे अर्थ मदे अंध होई पर पर न जानई मुझे बसई सर्वभूते मते न माने गर्भ चिते ए जीव आत्मा काम्य कर्मे माया रे सर्वभूते भ्रमे नाना जोनिरे जन्म होए ज्ञान न लभे माया मोहे जन्म करम भय रूप विद्या ऐश्वर्य धनाधिप ए भावे जार गर्भ नाही मोहर अनुग्रह तही जे जन मान गर्भ बहे धन संपद रूप देहे से मते जानिब के मते माया मोहित अविरते ए जे दानव दैत्य राजा निज स्वभावे मोहतेजा असुर बुद्धि न घेनिला गुरु वचन न मानिला बंधु बांधव ज्ञाति जेते एहांकु छाड़िले समस्ते केबे हे सत्य न छाड़िला मोर वचने मन देला ए भूमि दान देला मते ए लोके थिब एके मते एहाकु देवी दिव्य स्थान स्वर्ग हूँ दुर्लभ भुवन निर्मित विश्वकर्मापुर देवदानवे अगोचर जे पुरे आधि व्याधि नाही कालर तेज न लागई से पुरे थिब ए निश्चिन्ते साबर्णी मनु परिजन्ते से मनु काले स्वर्गपुरे बसिब अमर शरीरे इंद्र होइब स्वर्ग देशे मु एबे थिबि एहा पासे निश्चिन्ते थाउ ए सुतळे दारात नय ज्ञाति मेळे धन हि थिब प्रमित शत्रु नहिब उपगत सुदर्शनता अग्रते आवरी थिब विरते दैत्य दानव तार संगे निरते थिबे मन रंगे मुहि जे करे गदा धरी थिबई तापुरे आवरी अनिसे देखुथिब मते थिबि मु एहार अग्रते एमंत कही भगवान फेडिले बलिर बंधन से हरि चरण पंकजे ब्राह्मण जगन्नाथ भजे इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टमस्कन्धे बलिमोक्षणं नाम द्वाविंशोऽध्याय। हरि शरणं